अभी राजिम मेला गे रहेन गा मने साल, अउ राजिम मेला होइस तब कथा, अउ कथा बोलेन तहन घूमत रहन त एक झन मिठाई वाला देख डारिस, "ए महाराज, आ ना, आ ना," कथे, "काय?" "एको ठन मीठा खा ले दादा।" "हव।" अब बइठेन, "काला देंव?" कथे, "बला हे त रसगुल्ला ल दे जी," केहेंव मैं। अउ रसगुल्ला ल दिस अउ खात हन, मैं पोरसइया ल केहेंव, "कस भइया," कथे, "काय गा?" "हमन एक दिन आन त रसगुल्ला ल खात हन, अउ ते दिन भर छियत हस, पोरसत हस, देखत हस, त तोला लालच लागथे नहीं?" "लागथे।" "त खाथस?" "काला खाबे गा, ओ त मालिक ह बइठे रथे," किहिस ओ। त दिन भर थोरे बइठे रहत होही, कन्हो डहर जात होही त वा, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे गा। जे ठन बेचथन, ते ठन हिसाब देथन। मैं केहेंव, "भले गने रहत होही गा, अब एकदम लालच जम जात होही त कइसे करत होबे?" त मोर कान तीर में बताइस, "कोनो ल झन बताबे महाराज, तोला बतात हंव।" कइसे? खाय बर तो नइ सकन, काबर गने रथे। हव, त कइसे करथस? एकदम लालच जमथे त, एकदम लालच जम जथे त खाय नइ सकन त चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन। चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव। "ये रसगुल्ला कतक जुआन के?" "ये ले अभी बनाए हन दादा," किहिस। उही दिन ले मैं होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अब एको ठन चेपटा रही, मैं समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे हो।